नमस्ते। इस चैनल का वीडियो देखने के लिए इस चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। नमस्ते नमस्ते। नाच एला नाच छौड़ी आय हम नहीं छोड़बोगे कि तोरा जहर नेटर में दहके तेल तोरा जहर नेटर में दहके तेल आई इंजन के चालू करबोगे कि तोरा जहर नेटर में दहके तेल आई इंजन के चालू करबोगे। हो नाच एला नाच छौड़ी नाच एला नाच छौड़ी आय हम नहीं छोड़बोगे कि तोरा जहर नेटर में दहके तेल कि तोरा जहर नेटर में दहके तेल इंजन के चालू करबोगे कि तोरा जहर नेटर में दहके तेल आई इंजन के चालू करबोगे। बुझली गे? तोरा जक्का हम ने देखलौ आई तक नचनिया के बूढ़ जवान देख के तोरा कह छौला लमुनिया गे तोरा जक्का हम ने देखलौ आई तक नचनिया के बूढ़ जवान देख के तोरा कह छौला लमुनिया गे। तोरा खेत में हौद लगा के तोरा खेत में हौद लगा के आई आलू करबोगे कि तोरा जहर नेटर में दहके तेल कि तोरा जहर नेटर में दहके तेल आई इंजन के चालू करबोगे कि तोरा जहर नेटर में दहके तेल आई इंजन के चालू करबोगे। बलिया छपरा और सिवान में बुक तो हट साटा गे भंगा मधुबनी सुपौल में चल बाजला तू काटा गे बलिया छपरा और सिवान में बुक तो हट साटा गे भंगा मधुबनी सुपौल में चल बाजला तू काटा गे। धर्मेंद्र निरमलिया कहो डीजे संजय गौतम कहो आई बहलू भरबोगे कि तोरा जहर नेटर में दहके तेल कि तोरा जहर नेटर में दहके तेल आई इंजन के चालू करबोगे कि तोरा जहर नेटर में दहके तेल आई इंजन के चालू करबोगे। अगर पसंद आया तो लाइक करो, कमेंट करो, अच्छा लगा तो शेयर करो। ए राशि करो ना, प्रणाम करो, मर्यादा प्रतिष्ठा लोगों को करो। संस्कार भूल रही हो राशि, सभी को प्रणाम करो।